तो जय जननी जय ज्वालामुखी। ज्वालामुखी। हरे सकल हरना भुनि भाय जी। भुनि भाय जी। हरे लज्जा हमरो रख ले प्रभु। प्रभु जी। हरे भरे सभा दरबार जी। तो भरे सभा दरबार शारदे। कि पहली तुझे मनाऊं मैं। मनाऊं मैं। हरे आके बिराजो कंठ में मैया। मैया। तुरा के सते। धन्य हमर किस्मत संगवारी, अउ धन्य हमर तकदीर। ए ग्राम में आए के हमला अवसर मिले भैया कुमार सिंह, भैया कुमार सिंह। अरे जैसे मोर से बनिस मोर भैया, टूटी फूटी अपन शब्द में भगवान के भजन सुना रहे कुमार सिंह। अब नंबर तोर हे मोर भाई। अरे ये कहाँ चल दिस बेईमान हे कथों? अभी तो बढ़िया मोर से मिलना चाहत कहत रहिस। अरे कुमार सिंह, ये दे देखे, ये एकरे सेती तोला बार बार समझान बाबू। एक तो मड़ई बहुत बड़े मड़ई हे, देख सुन के खाबे। मार तीन प्लेट समोसा खा हे, अउ इहाँ आके फसर फसर सुतत हे। इही ला कथे संगवारी हो, अरे लातों के भूत बातों में नहीं माने कथे, सही बात हे संगवारी हो। ये बात में नहीं माने वाला हे, ये लगथे मोला लाते में जगाना पड़े। ये कुमार सिंह, बाप रे, बहुत गहरा नींद में हे बाबा। अरे ये कुमार सिंह, अरे ये कुमार सिंह, अरे ये, अरे का करत रे बेईमान, अरे हो गे रे, अरे इतना गुस्सा, अरे ये कुमार सिंह, अरे हो गे रे, चल रे, ये कुमार सिंह। ओहो, एकर गुस्सा ला तो देख, जानो मानो इसे कोई बहुत बड़े गलती करे तइसे। बच गे, बच गे दादा, नहीं तो अभी लइका मन के मुड़ी कान ला फोड़ डारतिस चंडाल हे। वाह, पाँव परत बड़े दाई। कस रे, मैं तोर बड़े दाई कस दिखथों रे? कोन रमशीला भौजी अस का वो? नो हो, मैं सुशीला हूँ रे, सुशीला। वाह, मैं जान डरे में यार। अइसे? त? मैं कोन हूँ भैया? ते बेंदाड़ी वाले राधू भैया अस का? अच्छा, जय राम भैया। जय राम। ए! दुनिया हे आगू डले जय राम भैया, जय राम कथे। त ते पाछू ना जय राम कबे रे? मोर आगू पीछू दोनों चलथे। या, यानी कि ऑटोमेटिक। त जी। ए कुमार सिंह, हाँ। बात वइसा नहीं हो संगवारी। त? अरे ये गांव में आइन जी। अउ आलू भांटा खाइन जी। ए, वाह रे आलू भांटा खाइन जी। भैया मस्त बढ़िया भैया मन हा। हाँ। इहाँ के भैया मन मस्त आलू फूलगोभी भांटा खवइस। हाँ। ते उकर अपमान करथस रे। वइसे नइ कहे मोर संगवारी। त? अरे ये गांव में आए, हाँ। अरे सुंदर गंगा के दर्शन ला पाइन कस मोर भैया। सही बात हे भैया। भैया कुमार सिंह, हाँ। जइसे मोर से बनिस मोर भैया, टूटी फूटी अपन शब्द में भगवान के भजन, ये चार गंगा ला सुना रहे कुमार सिंह। हाँ। अब नंबर तोर हे बाबू रे। नंबर मोर हे। नंबर तोर हे। हाँ। ये दीदी मन, ये भैया मन बइठे बइठे तोर मुंह ला जोहत हे मोर भैया। गऊ। हाँ। ए मन मोर मुंह मा थुकही का रे? थुकही का रे? तेरे कहाँ के? ये मन का कहत हे? हाँ। वो अतनी दुरिहा महाराष्ट्र बॉर्डर गांव छत्तीसगढ़ ले, हाँ। ग्राम बेंदाड़ी ले मैं सरल बड़ा हन। हाँ। जब के हे तब के फसर फसर सुतत हे कहिके तोला नंगत बखानत हे मोर भाई। अइसे? हाँ। त सुनबे? त सुनाबे? चल सुन। चल सुना मोर भैया। हो, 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 हो। जान दे, जान दे। औ ला ला, ला ला, ला ला, ला ला। बढ़िया हे। औ T T T T T. औ नु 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 नु। कहाँ के? मैं कोई बढ़िया भगवान के भजन करत होही कथों, त ये तोर काय हर? अरे मैं सुर धरत रहेंव रे। अइसे? त? ओला सुर नइ कहाय मोर भैया, त? ओला सुअर कथे। अइसे? हाँ। त ते बता ना रे, महाभारत के सुनबे त रामायण के? बाप रे, तोला महाभारत घलो कथे मोर त भाई। जी। भैया कुमार सिंह, हाँ। मैं बचपना के रामायण सुनइया हूँ। हाँ। ते मोला रामायण के बात बता दे मोर भाई। अइसे? त चल सुन। चल सुना मोर भैया। मोला तोर बर लगे हे बानी रे। ए! मोला तोर बर लगे हे बानी रे। मोला तोर बर लगे हे बानी रे। मोला तोर बर लगे हे बानी रे। ये कुमार कुमार सिंह। हाँ। ये कौन से कांड के बात हे रे? ये अरण्य कांड के बात हे। अरण्य कांड के बात हे? त जी। कस रे कुमार सिंह? हाँ। अरण्य कांड में येला तुलसीदास कोन जगह लिखे भाई रे? एला तुलसीदास नी लिखे हे। एला कोन लिखे हे? एला गोफेलाल गेंदले लिखे हे। ए! कते रामायण ला गोफेलाल गेंदले लिखे हे रे? ये बात ला नी जानस? नी जाने मोर भाई। जे समय राम, हाँ। लक्ष्मण, हाँ। अउ सीता मैया, अच्छा। तीनों झन ला मरत ले कटकट ले बनवास हो गे। ए, 14 बरस के बनवास ला दुनिया ह जानथे बाबू। हाँ, अउ कहाँ निवास करिस? पंचवटी में मोर भाई। पंचवटी में। हाँ। तहन वह डहन ले रावण के बहिनी सूर्पनखा। कहाँ हे रे? एकरा तो हर सबस दिखथे रे। तोर आँखी नी दिखे, डहन हवे ते हा। ये कहाँ क्या सूर्पनखा? सूर्पनखा उहाँ पहुँच गे। अच्छा। त जी, हाँ, हाँ। अइसे रूप बनाइस, अइसे रूप बनाइस। कइसे रूप बनाइस मोर भाई? माँ कसम रे। हाँ। अभी के डेट में ऐश्वर्या राय बिपाशा बसु फेल। ए! कते रामायण में ऐश्वर्या राय बिपाशा बसु रे? का हे, रामायण ल अपन अपन हिसाब से बताबे तब मजा आथे। अच्छा। त जी, हाँ, हाँ। राम अउ लक्ष्मण ला सूर्पनखा देखिस तहन का कहे बताओं? का कहे मोर भाई? हाँ, ये दे टूरा मन हे रे सेटिंग करे के लइक कहे। भगवान कसम ते बने बताथस ते रामायण ल बता, नहीं ते जम्मो खल्लारी नया पारा के मन बइठे ना, ते सीधे मड़ई ठोर में लेगही। लक्ष्मण भड़क गे। अइसे? त जी, हाँ, हाँ। सूर्पनखा अपन राक्षसी रूप में आ गे। अच्छा। अउ राम कर चल दिस। वो राम कर चल दिस। हाँ? हाँ, हाँ। तब ओतके बेर किहिस जी। का किहिस मोर भाई? मोला तोर बर लगे हे बानी राम। अच्छा। मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम। इही ला कहे गे जी। का कहे गे? कि तो सम पुरुष न मो सम नारी। नारी। अउ यह संजोग विधि ग्रंथ विचारी। अच्छा। कि तोर असन पुरुष अउ मोर असन, नहीं, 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 नहीं। ये दे, ये दे, ये दे। ओकर असन पुरुष, अरे नारी, हाँ। अउ मोर असन पुरुष, ये दुनिया में कोनो नहीं हे किहिस भैया। ये दुनिया में कोनो नहीं हे किहिस मोर भाई। त जी। वाह भाई कुमार सिंह, हाँ। मैं तो तोला एकदम आदमी समझत रहेंव यार, लेकिन तैं तो एक नंबर के टीकाकार निकले मोर संगवारी। धन्य हमर मन के किस्मत संगवारी, हाँ। अउ धन्य हमर मन के बाप। ये आज हमन खल्लारी नया पारा में मड़ई मेला के उपलक्ष्य में आज हमला ये मंच में हमला हज मंचन करे के मौका मिले हे। हाँ भैया। भैया कुमार सिंह, हाँ। इही ला कथे मोर संगवारी। का कथे भैया? अरे बड़ा भाग्य मानुष तन पावा। अउ दारू ला पी के कुकरी खावा। तेरे पोकरी बायलर वाले, काली बासी मड़ई हे, काली मिलही, आज तो नहीं जमे जोगाड़। तेरे कहाँ के नहीं तो। ए दिया रे। हाँ। सुनत हस कुमार सिंह? हाँ। वइसे नहीं कहे मोर संगवारी। त? मैं आगे आगे चलथों, अउ तैं मोर पीछे पीछे चल। चल भैया। बड़ा भाग्य मानुष तन पावा। पावा। अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। भैया कुमार सिंह। हाँ भैया। आज 84 योनि ला भुगत के मानुष तन ला पाहन। मानुष तन चोला ला पाहन भैया। तब ये गांव में हमन आहन मोर भैया। हाँ भैया। कुमार सिंह, हाँ। ये गांव के गली, हाँ। अउ ये गांव के सियार हे, अइसे लगत हे मोर भैया। कइसे लगत हे भैया? जइसे मथुरा काशी तीरथ धाम बरोबर तीरथ धाम बरोबर लगत हे भैया। चल भैया, छत्तीसगढ़ महतारी के गुन गा लेथन। गा लेथन संगवारी। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। ई छत्तीसगढ़ के माटी रे संगी। माटी रे संगी। ई छत्तीसगढ़ के माटी रे संगी। अउ जेमा उपजे सोनहा धान। धान जी। सोना चांदी हीरा मोती। मोर धान के कटोरा महान जी। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी। माटी रे संगी। तीरथ धाम लागे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी। हो, हो, हो। तीरथ धाम लागे ना। छत्तीसगढ़ के माटी रे संगी, हो, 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 हो। तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना। छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे। छत्तीसगढ़ के माटी रे संगी, हो, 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 हो। तीरथ धाम लागे। रायपुर, कोरबा, दुर्ग, भिलाई, डोंगरगढ़, बमलाई। डोंगरगढ़ बमलाई हो मैया, डोंगरगढ़ बमलाई। डोंगरगढ़ बमलाई हो मैया, डोंगरगढ़ बमलाई। इहाँ के किसनहा बड़ सिधवा हे, बोरे बासी संग खाही। बोरे बासी संग भाजी हो मैया, बोरे बासी संग भाजी। बोरे बासी संग भाजी हो मैया, बोरे बासी संग भाजी। हरियर हरियर धान हे भैया, हरियर हरियर धान हे भैया, छत्तीसगढ़ के चिन्हारी। ओ हो हो हो। वाह भैया कुमार सिंह, अउ छत्तीसगढ़ धान के कटोरा के नाम से जाने जाथे। धान के कटोरा कहे जाथे भैया। भैया, चल भैया, आज छत्तीसगढ़ के माटी के बखान ल कर लेबो, हमर मन के बेड़ा पार हो जाही मोर चल भैया। भैया। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी। माटी रे संगी। तीरथ धाम लागे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी। तीरथ धाम लागे। छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी, हो, हो, हो। तीरथ धाम लागे। आवाज दे भैया, आवाज दे। आ जाही भाई मोरे आही परदेसी, भर के देखत रही हम राजा लाल तिहार के। जी भर के देखत रही हम राजा लाल तिहार के। आ जाही भाई मोरे आही परदेसी, आ जाही भाई मोरे आही परदेसी, जी भर के देखत रही हम धनी लाल तिहार के। जी भर के देखत रही हम राजा लाल तिहार के। कस रे, ते मरबे, ते मरबे, तोर सन मैं दूसर धचका के मार डारबे, बेईमान नहीं तो। काला देख के उतर धोए भागत हते हरे। हे, एक गिलास पानी ला रे। पानी? कहाँ है पानी? पानी नहीं है रे, पानी नहीं है। नहीं है। एक पौवा गोवा के चल जही। ए! वाह रे गोवा वाले, तेरे कहा के काला झझक के मार जियो मारे भागत आथते हरे। हे, टोनही रे, टोनही। टोनही? तजे। कहाँ रे? तरिया पार में, तरिया पार में। ये तरिया पार में? त? ए, तरिया पार ले मैं भी आथों बाबू। कोई के टोनही ओनही देखे। ते कहाँ टोनही देख गेले रे? देख के जाए कर रे रात बिकाल के। अच्छा? एक आध दिन चुहक दित रहे रबे बता। ए, तोला मालूम नहीं है बाबू। हाँ। ये खल्लारी के अंदर में हाँ। भगवान कसम कहाथे, यदि ते कोई मोर नाम ले दे बाबू। हाँ। हाँ, मोर नाम कोई ले दे। हाँ। वो टोनही रहा चाहे पुरथी रहा रे, 5 किलोमीटर दूर भागही। ओ, फेर बरत हे जी। अइसे? त? ते झूठ तो नहीं बोलत हस? आज तक सच नहीं बोलत, आज कोई झूठ बोलहूँ? ए, वाह रे, सच नहीं बोलहूँ वाले। चल ले कर देखा रे। वाह। चल रे, चल रे, चल रे। मैं नहीं जाऊँ रे। का बा? ले देख बाँचे हन दादा, भरे मड़ई मर जा रहते। या। वाह रे डरपोक कहीं के। ये ती आ रे। हाँ। ये ती आ, ये ती आ। ते सही में टोरी ल देखे ना? हाँ। इही करा खड़े रहा। हाँ। मैं अभी तुरंत देख के आथों रे। वो कैसन टोरी हे अउ कैसन परेतिन हे। चल ठीक हे भैया। वो कहाँ हमर उठ, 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 उठ। का से रे दोगला, ते हा डर्राबे, डर्राबे, तोर संग मोला डर्राय हाबे रे। ए, ये ती आ रे, ते टोरी हे कहत हस ना? हाँ। अरे वो टोरी नो हे। त का हे? वो तो सुंदर अकन माईलोगिन हे रे। या, वाह। टोरी हे कहि के इतना डर्रात रहिसे। अब माईलोगिन हे कहे, तहाने कर तुरंत चार्जिंग होगे, देखत हस। मतलब टूरी जात। टूरी जात। मोर ठेंगा ल दे। हाँ, हाँ, हाँ। ये ले रे, ये ले, ये ले, ये ले, ये ले। वाह। ए दारी कइसे कोकड़ा चोंच के ल धरा देस रे। मोर वाले ल दे न, मोर वाले रे। मतलब ये नहीं जमे? ये नहीं जमे। अइसे? हाँ, हाँ, हाँ। तोर वाले, हाँ, हाँ। ये ले भाई, तोर वाले। ये ले रे, ये ले, ये ले, ये ले। हाँ, ये है मेरा वाला। हाँ, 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 हाँ। काबर तोर मेसा ल देख के दम हे। एक काम करबे बाबू रे, हाँ। थोड़ा ताकत लगा के जाबे। ते ई करे रहा। हाँ। मैं अभी जात हों। ते जल्दी जा। अउ आधा घंटा म आत हों। या। ते ह अभी जाबे, अउ आधा घंटा म आबे रे। ते ई करे रहा, मैं तुरंत पता लगा के। ते जल्दी जा भाई। एक कौन? जोहार ले। देखत हव बहिनी हो, मेहा कहत हों, कइसे एकर आँखी कान नइ दिखत, कब ले आके झपावत हे कहत हों। का गा, तोर आँखी कान दिखत नइ दिखे का? त मोर नइ दिखे त नइ दिखे, तोर नइ दिखे का? कथे बहिनी हो, उल्टा चोर कोतवाल ला धर दे कथे। आई, अपन ह आके झपावत हे बहिनी, अब बदनाम मोर ऊपर लगावत हे। तोर खंगे हे का गा? हाँ, मोर खंगे हे। बाई, का खंगे हे गा? मोर बाई खंगे हे। तोर आदमी नहीं हे का? त मैं जानत हों का? ए बाई। आई, काय गा? अब मेरा मेसा ठाड़ हो गया। आई। तेरे को ये पूछती हूँ, हाँ? तो ज्यादा जोर से जनात होही, आई? ते ओ तरिया कोपर जाते, हाँ? नहीं ते पानी टंकी डहन जाते। आई। हमर गांव में 500 रुपया दंड हे, 500। तीर तार में डब्बा एवं लोटा धर के जाना बिल्कुल मना है। त ते एक काम कर। का काम गा? वो 500 रुपया ल मोला दे। हाँ? अउ ते हमर भीतरी खोली में जाके बइठ जा। भीतरी खोली में जाके बइठ जा। कस रे मेसर्रा, मैं तोला पूछथों, के के झन ला 500 लेके तुंहर भीतरी खोली में बइठा रेस रे? तैं का लोटा ल धर के खल्लारी के मड़ई देखे बर जाही? ए, अरे वो बिचारी का दुख में जाथे काली, तेला ते दुनिया भर के बोलत हस रे, चल लाल नहीं तो। ए, तू हट रे। अच्छा, वाह रे वाह। सुनत हस गा? हाँ। तेहा समझत हस ना? हाँ। वइसन मैं नइ जात हों गा। गऊ। हाँ। अउ मैं वहाँ इसने जवइया होही का? आई, मैं तो गा, हाँ। अपन राजा ला, अपन धनी ला, अपन जोड़ी ला याद करत आत हों गा। माँ कसम, वहाँ तीन तीन झन वो। आई, सब ह एकेच होथे गा। मैं वहाँ कइसे डंग डंग ले बाढ़ गे, तीन तीन झन बना डरे हे का? त सुनत हस वो? काय गा? तोर दुख ह मोर से देखे नइ जात वो। आई। त ते एक काम कर। का काम गा? ओकर हाथ ले ते डायरेक्ट मोला बना ले वो। दोगला। देखा तो बहिनी हो, कइसे रंग रंग के गोठियाथे तेला या। एकर असन आदमी अइसने मार नइ खाही गा। देखत हस, अउ कितना होशियारी मार के जात हे। ये कोकड़ा चोंच वाले नहीं जमता रे, मेरे वाला ला, मेरे वाले। होइस, अब माई लोगन के हाथ से मार खाता बने लगथे रे, मेसर्रा नहीं तो। ए। वाह, इतना मार खा हे, अउ देख, एकर ताकत ला देख। ढंग से बात कर रे। अच्छा, वाह रे, वाह रे, ते का कर लेबे ते हरे? ए लड़का। अच्छा। ढंग से बात कर रे। अच्छा, ते कोन आदमी हस ते हरे? ते कोन हस तोला राज हो गया? ए! ते मोला मत चमका रे ते हरे। ज्यादा ऊंचा आवाज में बात मत कर रे। अच्छा, ते कोई नेता हस रे? ते मोला नी जानस का रे? अच्छा, ते कोन अस ते हरे? मैं इहाँ के महिला समूह गुंडा हूँ, गुंडा। कस रे महिला समूह गुंडा? तभे तोला कुदा कुदा के मारे हे गांव के मन ते। ओ, तही ला कहे गे जी। का कहे गे? चावल को दूध में मिलाने से खीर बनता है। हाँ, हाँ, हाँ। अउ माई लोगन के मार खाने से तकदीर बनता है। भगवान कसम कहाथे गा, जतिक बइठे हो ना दीदी हो, अइसे मोट्ठा ठेंगा धर के आओ, अब एला इतना थुथरो त रात भर में तकदीर बन जाही। एक एक झन करके ही दू झन में मोर लफड़ा होथे। ए! वाह रे लफड़ा वाले, तेरे कहा के बेईमान नहीं तो। अरे, मैं वो माई लोगन ला राम शब्द नहीं बोले हूँ। त तोला कइसे मारिस? बोला। कस रे? वो अतिक जोर से ये माई लोगिन तोला नहीं मारे होही, त अतिक जोर से ते मोला मारबे रे। वो माई लोगन मोर मारने वाला होथे कोन? ओकर हिम्मत कइसे होइस? वो मोला हाथ। वाह! हेलो। बजरंग बली, आज लौठी ल धर के आ गेव जी। अउ गदा ल तोर ददा लेगे का? ददा मारहूं, तोर ददा ल देख डारबे। तेरे कहा के नहीं तो। ए दिया रे, तेरे कहा के मैं सर्रा नहीं तो। कोई बात नहीं मोर भाई। हाँ। आज ये गांव में मोर छोटे भाई ला मारने वाला वो काकर घर के माई लोगन हे? काकर घर के? ओकर मैं देखत रहा। हाँ। एक काम कर, ते इही मेर खड़े रह, मैं अभी पता लगा के हूँ। चल, मोर ठीक छोटे भाई ला मारने वाला काकर घर के माई लोगन हे? या, ये हमर घर के दीदी कति जान हमन ले अघवा गे हे रे। पाँव परत हँव ओ दीदी। खुशी रह भाई, खुशी रह गा। अउ खुशी रह रे सारा। ए! कस रे? तोला नत्ता वत्ता माने बाथे कि नहीं यार? कते अपन के भाई सारा कही रे? तेरे कहा के परलोखिया नहीं तो। सुनत हस भाई? हाँ। एक झन आय रिहिसे गा। हाँ। मोला जइसने पाइस तइसने किहिस भाई। हाँ। अउ ये दे डहन हो गिसे गा। हे राम, राम, राम। तोला जइसने पाइस तइसने बोल दे दीदी। हाँ गा। वाह रे बेईमान। अब ओकरा का कहाथे कि भगवान कसम वो माई लोगन ल कहे, बोलबे नहीं करे हो कहाथे। दीदी। काय गा? ओला ते नहीं जानस ओ? नहीं जानों गा। अरे अभी तो नांदिया वाले हमर छोटे भाई कुमार सिंह ताय वो। ये सही, हत रे चंडाल नहीं तो, मैं हा नहीं चिन्हेंव त नहीं चिन्हेंव, तहूँ हा मोला नहीं चिन्हेस रे। सही बात हे दीदी, ते इही मेर खड़े रह, ओ टुरा ल अभी तो ओकरा भेजत हँव दीदी। हव गा। ए कुमार सिंह, एती आ रे, एती आ रे। वो कोन हे जानथस? मैं त नहीं जानों। अब वहाँ दुनिया भर के बोल देंव का? तेरे कहा के। अरे अभी तो हमर बड़ा दीदी हरे। गऊ। कोलिहापुरी वाले। राजनांदगांव करके। हाँ। एक काम कर बाबू रे। हाँ। ते दीदी के जा, हाँ। दीदी के पाँव पर लेबे, वो तोला माफ कर दिही भाई। चल ठीक हे भैया। पाँव परत हँव दीदी। खुशी रह भाई, खुशी रह गा। अउ झऊ। अउ कइसे वो दीदी? काई भाई? नान नान रहन त वो। नान नान रहन त। कोदो पेरम वो। कोदो पेरा में। ते पिचकोलस तहन मैं पिचकोलों वो। अस मरई मारहूं त से लग जाथे। जब के ह तब के आंज बाई, आंज बाई गोठियाथे। देखो भैया हो, देखो दीदी हो, हमन तीनों भाई बहिनी छोटे छोटे रहेन, ओ समय में बड़े बड़े सीता फरे रहय। अरे ओला पकही कहिके पेरा के अंदर में दबा के रखे रहय। ये टूरा छोटे रहय, अभी तक के बात ला घोरत हे, तेरे कहा के परिवार। सुनत हस भाई? हाँ। ते तो जानत हस गा, हमर घर के परदेस गे हे तेला। हाँ। विही ला गुनत गुनत ई भगवान शंकर के मंदिर में जात हों गा। दीदी, ते भगवान शंकर के मंदिर में जावत हस दीदी? हव गा। ते चिंता मत कर दीदी, आज ते अकेला रहेस, आज तोर संग में तोर दू भाई हे दीदी। अरे तीनों भाई बहिन मिलके वही शंकर भगवान के मंदिर में जाके पूजा आराधना कर लेबो दीदी, कर लेबो। आ जाही धानी। अरे, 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 अरे। मोरी आही परदेसी। सही बात हे दीदी। जी भर के देखत रहिते राजा ला निहार के। जी भर के देखत रहिते। मजा ला निहार के। आज बिहनिया ले मोर देहिया के फरकत हे। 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 छानी परवा मइठे कौआ काँव काँव करत हे। छानी परवा मइठे कौआ काँव काँव करत हे। सुरता के दिया ला मैं राखे रहों बार के। सुरता के दिया ला मैं राखे रहों बार के। सुनत हस भैया? हाँ, बोल भाई। सुरता के दिया कहत हे भैया। हाँ, संगवारी। सुनत हस भाई? हाँ। रात दिन गुनत रथों गा, आज आही का, काली आही का, अइसे कहिके रस्ता ला जोहत रथों भाई। सही बात हे दीदी। भर के देखत रहिबे, राजा ला निहार के। भर के देखत रहिबे, धनी ला निहार के। आ जाही धनी मोरी आही परदेस ले। आ जाही धनी मोरी आही परदेस ले। जी भर के देखत रहिबे, धनी ला निहार के। जी भर के देखत रहों, राजा ला निहार के। जी भर के देखत रहों, धनी ला निहार के। जी भर के देखत रहों, राजा ला निहार के। जी भर के देखत रहों, धनी ला निहार के। जी भर के देखत रहों, राजा ला निहार के। जी भर के देखत रहों, धनी ला निहार के। वाह! दीदी! काय गा? के बजत ले मड़ई घूमबे? आई, त के बजत ले घूमबो, अभी घूमबो च गा। वहाँ ते सांझ होगे वो। आई, सांझ होगे का गा? ते एक काम कर। हाँ? ते जा घर डहन। हाँ? मोर बर खाना बना के रखना। आई? मैं वो मिठाई दुकान ले आत हूँ। आई, ते मिठाई डहन जात हस का? वहाँ ते एक से एक मिठाई वो। आई, का का मिठाई आहे गा? रंग रंग के। आई? ते त कभू नी खा होबे। आई, मैं कइसा ला नी खाए हूँ दई? ते दारी इहे खाबे। काला गा? बाबा जी के ठुल्लू। तो बोला।